अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों आउं अली हसन अब्बासी ऐं जेकॾहिं मुंहिंजो चैनल पहिरियों दफ़ो ॾिसी ऐं ॿुधी रहिया आहियो त बराए महिरबानी मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, बेल आइकन खे क्लिक कंदा ऐं जेकॾहिं मुंहिंजी ऑडियो पसंदि अचे त उनखे लाइक कंदा ऐं कमेंट बॉक्स में पंहिंजी राय खां आगाह कंदा। किताब जो नालो आहे ॻाल्हियूं मुंहिंजी सिंध जूं, मकाला, तक़रीरूं, ख़त ऐं इंटरव्यू। मुसनिफ़ सैयद सामुद्दीन राशिदी, मुरतब ग़ुलाम अहमद लाखो, छपाईंदड़ सिंधी अदबी बोर्ड ऐं इंडोनमेंट फंड ट्रस्ट फॉर द प्रिजर्वेशन ऑफ द हेरिटेज ऑफ सिंध। छापो टियों साल 2020 ईस्वी, वधायल ऐं संवारियल सचल खां पोइ। पीर सामुद्दीन राशिदी मरहूम 17 जुलाई 1981 ईस्वीअ ते सचल सरमस्त जे उर्स ते मुनक़िद थियल अदबी कॉन्फ्रेंस में सदर जे हैसियत में ई तारीख़ी तक़रीर कई, जा सरमस्त नंबर 2 साल 1982 ईस्वी ऐं माहनामा पारस मई 1983 ईस्वीअ में छपी आहे। जनाब ग़ुलाम अहमद साहब, उन वक़्त जो DC ख़ैरपुर, मुंहिंजा दोस्त तनवीर साहब ऐं अज़ीज़ दोस्तो, उर्दू ऐं फ़ारसी ऐं सिंधी ऐं ॿियनि ज़ुबानुनि में मुंहिंजी क़ाबिलियत जी तशहीर ॾेई मूंखे बि हफ़्त ज़ुबान साबित करणु घुरे थो पियो तनवीर साहब। मां ॾिसां थो त हिते तव्हां वटि हफ़्त ज़ुबान कंहिंखे चवणु यानी हुनजी इंतिहाई क़ाबिलियत जो दलील शुमारु कयो वञे थो पियो। बहरहाल तव्हां बि तक़रीरूं ॿुधियूं मूंखे ॿियो दफ़ो आहे ऐं उहा सआदत आहे मुंहिंजे लाइ जो हिन दरगाह ते आयो आहियां ऐं सभिनी तव्हां हीअ ज़रूरत महसूसु कई त सचल ते कमु कोन थियो आहे ऐं उहा हक़ीक़त आहे। मां अॻिए दफ़े बि तव्हांखे अर्ज़ु कयो हो त कमु कोन थियो आहे। जंहिं नमूने रिसाला छपिया तन मां कनि जी असांखे ज़ाती तरह ख़बर आहे ऐं बहरहाल जो कुझु छपियो आहे सो नूर लाला नूर आहे, लेकिन सचल ते तक़ीअ करण जी अज़हद ज़रूरत आहे ऐं उन जे सभिनी मकालनि में मां ॼण दोस्तनि शिदत महसूसु कई आहे। मां सम्झां थो त तव्हांजे ख़ैरपुर जो इल्मु दोस्त DC साहिबु उन इहे शइ जो अहसासु कंदो ऐं अॻे मां बि तव्हांजी ख़िदमत में ऐं संदन ख़िदमत में अर्ज़ु कयो हो त लोअर सिंध में कमु तमामु घणो थियो आहे। उते मुख़्तलिफ़ इदारा आहिनि, उते माण्हुनि जी नशो नमा थी आहे, उते अदीब पैदा थिया आहिनि, अदीबनि खे आउटलेट मिलियो आहे ऐं जेसीं असांजे अदीबनि खे रस्तो कोन्हे को ऐं पंहिंजे जज़्बात जे इज़हार करण जो को अबलाग कोन्हे को तेसीं का बि शइ निसिरी कोन थी सघे। तंहिं करे हिते ई मेला ऐं मलाखड़ा सोन आहिनि। उहे अॼु खां 20-25 साल अॻु में हर साल छा बल्कि सचल जी दरगाह ते रोज़ानो मेलो हूंदो हो ऐं 20 सालनि जी ख़ामोशी ऐं सख़्ते खां पोइ ग़ुलाम अहमद साहब DC ऐं ॿियनि दोस्तनि उन खे टोड़े वरी नए सिर कयो आहे। पर बहरहाल उहो ठीकु आहे, मेला ठीकु आहिनि, पर जेको दौरु तव्हांजे साम्हूं अची रहियो आहे उहो फ़क़ति मेलनि मलाखड़नि जो नाहे, हिकिड़ो निहायत संजीदे ज़हन वारो दौरु अची रहियो आहे। तव्हांखे यादि रखणु खपे त असांजो नौजवान जेको असां पैदा कयो आहे, जेतोणीकि असां ॻाए ॻे जे एज दौर जी पैदावार आहियूं, पर अॼोको नौजवान एटॉमिक एज जे दौर जी पैदावार आहे। उहो वॾो ज़हीन आहे, वॾो समझदार आहे, असां खां कई कोह अॻिते आहे। हिन जो फ़हम, हिन जी फ़रासत, हिन जी सोच। जीअं मुंहिंजे महबूब दोस्त मौलाना क़ासिमी वरी चवंदो त हमिलो थो करे, मां त जीअं अॼुकल्ह पेशो अख़्तियार कयो अथनि त 2 कलाम मजीद जा वर्क छपाए कंहिं डिप्टी कमिश्नर खे सॾे उहो ॾेखारे वरी 6 महीना कढी था वञनि। सीरत नंबर छपे तोड़े 4 साल रिसालो मेराण न निकिरे, पर सीरत नंबर छपे कंहिं वज़ीर खे सॾे उहो ॾेखारे वरी 12 महीना आराम कनि। उन क़िस्म जो ज़मानो क़तन न आहे। माण्हू पुछनि नथा, चवनि नथा, उहा ॿी शइ आहे, लेकिन माण्हू सम्झनि था। तव्हांजा ई मर्कज़ यादि रखी छॾियो त क़ौमूं न हुकूमतनि ते मदार रखंदियूं आहिनि ऐं न जायुनि, इमारतुनि ऐं ॿियनि अज़ीमुल शान तामीरुनि ते आबिरू ऐं इज़तमंद थींदियूं आहिनि। क़ौमूं हमेशह फ़नकारनि, साइंसदाननि, मुफ़क्किरनि ऐं शाइरनि जे आधार ते दुनिया में इज़त पाईंदियूं आहिनि। मूंखे यादि आहे जंग जे ज़माने में जेका ॿी जंग थी, ॿी आलमी जंग, तॾहिं हिकिड़े मुल्क जॾहिं उन में जंग शुरू कई, रूस जे लाइ चयो वियो आहे, तॾहिं पंहिंजा सॼा फ़नकार, पंहिंजा सॼा शाइर ऐं साइंसदान मुल्क जे हिकु अहिड़ीअ कुंड खणी वञी महफ़ूज़ कया जिते जॾहिं सफ़ा मुल्क तबाह थी वञे तॾहिं ओसी ताईं दुश्मन पहुची सघे। हिननि चयो त भाई हीअ असां सां छा आहे? हुननि चयो त बाबा, माण्हू हर वक़्तु मां ॼणे सघे थी पई, फ़नकार ऐं अहले फ़न ऐं हुनरमंद ऐं शाइर ऐं फ़िलासफ़र
उहे रोज़ रोज़ पैदा कोन थींदा। तव्हां वटि शाह खां पोइ को ॿियो शाह आयो आहे? सचल खां पोइ को ॿियो सचल पहुतो आहे? सदियुनि में को हिकिड़ो माण्हू पैदा थींदो आहे जेको पैगाम आणींदो आहे ऐं क़ौम खे बेदारी ॾींदो आहे ऐं क़ौम खे हिकिड़ी दौलत बख़्शे छॾींदो आहे, दाइमी ऐं अबदी। ज़मानो बेहदि ॾुखियो थो अचे। तव्हांखे यादि रखणु खपे त हुकूमतुनि जे ज़रिए इंतिज़ाम त इम्कानु आहे त हली सघे थो, लेकिन मज़हब क़ाइमु रही नथो सघे, न मज़हब फहिलिजी सघे थो। जेकॾहिं मज़हब हुकूमत जे ॾंडे सां फहिलिजी सघे हा त अॼु दहलीअ में या हिंदुस्तान में हिंदुनि जी मेजॉरिटी क़तनि न हुजे हा। 800 वरी हिते मुस्लमाननि हुकूमत कई आहे। मज़हब या इंसानियत या ऊचो इख़लाक़ ऐं इंसानी वहदत हिननि सूफ़ियुनि ऐं बुज़ुर्गनि जे ज़रिए आई आहे ऐं उन्हनि जे पैगाम ते तव्हां क़ाइमु रहो। सूफ़ी सचल सरमस्त हो या मस्त अलस्त हो, को उन सां वास्तो कोन्हे। ज़मानो अहिड़ो ॾुखियो अचण वारो आहे जो उन शइ खे को कोन लेखींदो। तंहिं करे हिन जो जेको पैगाम आहे, हिन जेका दौलत तव्हांखे ॾिनी आहे, जंहिं बिना ते तव्हां अॼु अची हिते कठा थिया आहियो, उन जे सिलसिले में तव्हांखे पूरो पूरो क़दम अॻिते वधाइणु खपे। मां अॻे बि तव्हांखे अर्ज़ु कयो हो त उन शइ जे लाइ तव्हां वटि एकेडमी जो हुजणु बेहदि ज़रूरी आहे, छाकाणि त उहो बेहदि मुश्किल आहे। असां वटि 2 इदारा आहिनि, अदबी बोर्ड ऐं सिंधालाजी। बेहदि मुश्किल आहे, एॾो वॾो स्कोप आहे, एॾो वॾो कमु आहे जो इम्कानु कोन्हे। मूंखां हिकिड़े दफ़े हिकिड़े वॾे बुज़ुर्ग ऐं शफ़ीक़ दोस्त, ख़ुदा बख़्शींदुसि, हाणे मरहूम थी वियो आहे, पुछो त सिंध ते अञा हिसामदी न घणो कमु आहे। मां चयो साईं, जेकॾहिं 100 माण्हू हुजनि ऐं 100 वरी कमु कंदा रहनि त सोर्स मटीरियल फ़क़ति छपिजे सिंध जो उन जे लाइ नाकाफ़ी आहे। तंहिं करे उन मंझाऊं अंदाज़ो कयो त केॾो कमु आहे। मुंहिंजो अर्ज़ु उहो आहे त एॾो वॾो स्कोप आहे, तव्हां वटि 2 इदारा कंहिं बि हालति में काफ़ी थी नथा सघनि पिया। तव्हांखे हिते सचल एकेडमी ऐं ख़ुदा जे वास्ते उन सां सरमस्त जो लक़ब न ॾिजो, छाकाणि त सरमस्त जी माना जी न का तव्हांखे ख़बर आहे, न ई उन जा जेके मफ़हूम आहिनि उहे तव्हां सम्झी सघो था। तव्हां सम्झो था त सरमस्ती हिकिड़ो ख़ुदा वटि पहुचण जो ज़रियो आहे, क़तन ग़लति आहे। सचल सरमस्त जो क़ाइमु रखणु ऐं शाह लतीफ़ खे क़ाइमु रखणु ऐं शाह इनायत खे संभालणु, इहो तव्हांजो जेकॾहिं ग़ैरतमंद क़ौम आहियो ऐं ज़िंदा आहियो ऐं जीअरा रहणु था चाहियो त उन्हनि खे क़ाइमु रखो, छाकाणि त उहे मर्कज़ आहिनि तव्हांजी ज़िंदगीअ जा, तव्हांजी वहदत जा, तव्हांजी तारीख़ जा। तव्हां फ़क़ति उन्हनि साण ज़िंदा रही सघंदव, उन्हनि खां अलावा तव्हां का शइ कोन हो। तंहिं करे मुंहिंजा दोस्तो, मां अॻे बि अर्ज़ु कयो आहे त अपर सिंध सफ़ा ख़ाली आहे ऐं कमु करण जो मैदान तमामु वसी आहे। मूंखे अफ़सोस आहे, चवण जे लाइ घणो मवादु आहे, पर हाणे असां पोड़ा माण्हू बैटरी डिस्चार्ज थी चुकी आहे। 4 कलाक विहारे तव्हां बि थका आहियो। तंहिं करे मुख़्तसरनि अर्ज़ु कंदो थो वञा, सरसरी अर्ज़ु कंदो थो वञा, तव्हांखे उन्हनि शयुनि ते सोचणु घुरिजे। जॾहिं तव्हांखे फ़ुर्सत मिले, सचल पंहिंजे सिर हिकिड़ो माण्हू कोन्हे को, सचल हिकिड़ो पैगाम आहे जेको हिते सभिनी शाइरनि उन ते अमल कयो आहे ऐं पंहिंजो कलाम चयो। उन्हनि सभिनी ते तव्हांखे तहक़ीक़ करणु घुरिजे। ख़ुदि सचल जी सवानियत ते अञा ताईं तहक़ीक़ थियल कान्हे का। मूंखे यादि आहे चङी तरह त मरहूम गरबख्शाणी जॾहिं शाह जो रिसालो शाया कयो, तॾहिं पहिरियों दफ़ो आराइश ऐं तज़ीन जे लिहाज़ सां आगा सूफ़ी मरहूम, जेको हितां जे दरगाह जो एतिरो ई अक़ीदतमंद, एतिरो ई आशिक़ ऐं एतिरो ई वारफ़ता ऐं जाफ़िदा हुयो जीअं असांजो अॼु अली अकबर दराज़ी ॾिसो था पिया। उन वीचारे तमामु सुठे नमूने रिसालो शाया करे ऐं हीअ तस्कीन ॾियणु दिलि खे घुरी त गोया गरबख्शाणीअ जे मुक़ाबले ते हिन शाया कयो हो सचल जो रिसालो। अज़ीन क़िस्म जॾहिं असां शाया कयो हो मरहूम अंसारीअ जो रिसालो, अज़ैन क़सम जॾहिं असां शाया कयो मरहूम अंसारीअ जो रिसालो, तॾहिं मूंखे यादि आहे त हिन मिर्ज़ा कलीज बेग जो या कंहिंजो रिसालो बहितरीनु कातिब खां नकुल कराए, सुहिणो जुल्द बदिराए, सिंधी अदबी बोर्ड में पाण बि मेंबर हुयो ऐं ज़ाहिर आहे जीअं मेंबर जी पर्दापोशी करे थो पियो, उहो ऐननि नक़ुल आहे। जीअं असांजे पहिरें दोस्त निहायत ख़ूबसूरत ऐं निहायत फ़िक्र अंगेज़, ऐं मूंखे वाक़ई ख़ुशी थी आहे
त ख़ामोशीअ सां केतिरो कमु थी रहियो आहे। उहो असां कनि मजबूरियुनि जे हेठि अंसारीअ जो शाया कयो जेको अॼु ताईं हलियो अचे थो पियो। उहो को तहक़ीक़ी कोन्हे को, न उन खे मुस्तनिद नुस्ख़ो चई सघिजे थो। उहा शइ बिल्कुलु ग़लति आहे त सचल जा नुस्ख़ा नथा मिलनि। तव्हां ॻोल्हिया किथे आहिनि? हिन तरह में जेकॾहिं तव्हां क़दीम लाइब्रेरियूं ॾिसंदव त क़तनि तव्हांखे नुस्ख़ा मिलंदा। जॾहिं असांजे घरबख़्शाणी कमु शुरू कयो तॾहिं 2-3 नुस्ख़ा मालूम थी सघिया हुअसि। डॉक्टर दाऊद पोटे मरहूम जॾहिं कमु शुरू कयो, जेको अफ़सोस आहे मुकमिल न थी सघियो, त 36 नुस्ख़ा हिन खे शाह जा मिलिया हुआ। त तव्हां वटि जॾहिं को इदारो ठहे थो, तव्हां वटि उहो मुस्तक़िल आहे ऐं उन में जान आहे ऐं उन में माण्हू फ़िदाकार यानी कमु कंदड़ आहिनि, त तव्हांखे केतिरा नुस्ख़ा हिन तरह मंझूं मिलंदा ऐं उन्हनि ते तव्हां कमु करे सघो था। जानुल्लाह शाह रिज़वीअ ते कमु कोन्हे थियल, बेदल बेकस ते कोन्हे, ॿुढड़े फ़क़ीर ते कोन्हे। ॿुढड़े जी दरगाह मां वञी ॾिठी आहे। संदसि सजादा नशीन निहायत नाज़िक नफ़ीस, जीअं सिंधी में चवंदा आहिनि डेल वांगुरु, सभु सही, लेकिन ॿुढड़े फ़क़ीर जी दरगाह जेका आहे सा वीरान ऐं बेहद ज़रूरत आहे त उन जे दीवान ऐं उन जी सवान शायदि थिए। यानी तजुब आहे त ॿुढड़े फ़क़ीर ऐं संदसि वालिद जो नालो मिले थो पियो। पोटो ऐं पड़ पोटो या संदसि ॾोहिटा मौजूदु आहिनि, लेकिन ॾाॾे जो नालो मालूम न आहे। हाणे उहे सॼियूं शयूं आहिनि। शिकारपुर जो शहरु तव्हां वटि बेहद तारीख़ी ऐं हिन वक़्तु मूंखे मालूम आहे त हिन में क़ीमती ज़ख़ीरो ऐं नुस्ख़ा ऐं फ़रामीन तारीख़ जा मौजूदु आहिनि। रोड़ीअ जे शहर में हर हिकु घर भरियल आहे तारीख़ी नुस्ख़नि सां ऐं तारीख़ी आसारनि सां। उहे सॼियूं शयूं तव्हांजी मिल्कियत आहिनि ऐं तव्हांजी इज़त ऐं तव्हांजी मुल्क जो बका ऐं क़याम जेको आहे उहो उन्हनि शयुनि ते आहे। हिन खां अॻिते दुनिया उहो न ॾिसंदी त सचल 5 वक़्त निमाज़ पढ़ंदो हो या 10 वक़्त, या मुर्गो पढ़ंदो ई कोन हो, या भंग पीअंदो हो या चर्स छिकींदो हो, या आबिद ज़ाहिद हो। उन ई शइ खे क़तन तस्लीम न कंदी। ज़मानो अहिड़ो ॾुखियो ऐं तेज़ीअ सां अची रहियो आहे, एॾी तेज़ीअ सां अची रहियो आहे जो तव्हां तसवुर बि नथा करे सघो। उन एटॉमिक एज में उन में जेकॾहिं का बि शइ तव्हांखे क़ाइमु रखी सघंदी ऐं आबरूमंद बणाईंदी त उहा फ़क़ति उहा शइ आहे जेका बुज़ुर्ग अव्हांजा या बहसियत उन्हनि जे जानशीन जे पैदा करे विया ऐं ॾियो था अवीं ईंदड़ नसुल खे। ईअं न थिए जो ईंदड़ नसुल जेको असांजो थिए तव्हां खां निहायत वाज़ ज़हीन आहे, उनजो ऐं उनखे हिकिड़ो नस्बुल ऐन आहे अॻितऊं, उहो पछाड़ीअ में असां ते लानतू विझे, असां ते 4 कुल बि न पढ़े। ज़िंदगी बेहद मामूली ऐं हक़ीर आहे, उन जी का बि क़ीमत कान्हे। उन खे क़ाइमु आबरूअ जहिड़ी रज़ील शइ क़ाइमु रखण जे लाइ माण्हू दर दर जा जाना करे, वक़्तु ज़ाया करे, क़ौमी ख़ज़ानो इकारत करे ऐं उन ई धोखेबाज़ीअ खां कमु वठे। मां सम्झां थो उन ई खां जीअं अॻे मुहकारो करे गॾ ते चाढ़े शहर में फेराईंदा हुआ, पंहिंजो पाण खे माण्हू सम्झे ऐं पंहिंजे गुनाहनि जे दामन भरपूर ॾिसी पाण खे ईअं करे। उहो धोखो, उहो फ़रेब मुमकिन आहे त कुझु वक़्त ताईं मोहलत कंहिंखे ॾेई बि सघे, लेकिन वक़्तु एॾो गुज़रंदो थो वञे पियो जो वक़्तु त तव्हां मोटाए कोन सघंदव न, ऐं आख़िर तव्हांखे मरणो आहे। आबरू छा थींदी आहे, पैसो छा थींदो आहे, उन खे थुक बि कोन हणे। माण्हूअ खे उन जे लाइ ख़ुदा कोन ख़लकियो आहे, कंहिं कम ऐं मक़सद जे लाइ ख़ुदा ख़लकियो आहे। तंहिं करे मुंहिंजा दोस्तो, हाणे ॾिसां थो त को किताब जो झलको थो वेठो हणे, को पखो थो पाण खे वेठो हणे, पघर ऐं पसीनो, बुख बि लॻी हूंदी। जेके रोज़ायत न हूंदा, ख़ुदा करे सभिनी खे रोज़ो हुजे। पर बहरहाल मां हाणे तव्हां सभिनी खां इजाज़त थो वठां पियो। ॻाल्हियूं जॾहिं यार गॾिजनि था, दोस्त गॾिजनि था त घणियूं करण जूं आहिनि, लेकिन हाणे न वक़्तु आहे ऐं न मां सम्झां थो मुनासिबु आहे। मां चंद मारूज़ात अव्हां जे आॾो रखिया आहिनि। यूनिवर्सिटी तव्हां वटि फ़ाल हुजणु खपे। यूनिवर्सिटीअ में मां नथो ॾिसां त को बि कमु हिते थिए थो, तव्हां उन खे फ़ाल कयो। सचल एकेडमी ठाहियो, यूनिवर्सिटीअ में सचल जी चेयर रखो जिते ख़ुदि तहक़ीक़ ऐं तख़लीक़ थिए। उन सॼे प्रोजेक्ट ते
ॿियो तव्हांखे मां सिर्फ़ु अर्ज़ु ई थो करे छॾियां, ख़बर न आहे त हीअ दरगाह औकाफ़ जे हवाले आहे या मालिकनि जे हवाले। हाफ़िज़ शिराज़ीअ जो हिकिड़ो शेर आहे, फ़क़ीए मदरसा वे मस्ते बोदो फ़तवा दाज मए हरामे वली बि ज़े माले औकाफ़सत। शराब हराम आहे पर औकाफ़ जी माल खां वरी बि चङी शइ आहे। औकाफ़ जेका अकूबत असांजे मकिलीअ जे तारीख़ सां कई आहे, ख़ुदा शायदि आहे त उन ते जेकॾहिं को मुल्क में उहो दाद फ़रियाद को हाकिम हुजे त उन ते उन्हनि माण्हुनि औकाफ़ जे तजावुज़ ऐं ॾाढ ते दाइजे, यानी जन क़बरुनि ते कुतबा हुआ उन्हनि जी रिपेयर ऐं उन्हनि खे इस्लामी रंग ॾियण लाइ उन जी असली ऐं उहो यादि रखी छॾियो त तारीख़ी जायुनि जी हक़ीक़त मिटाइणु, ओरिजिनैलिटी असलियत खे तबाह करणु उहो तारीख़ी हानियूं आहे। हिननि उन खे रंग साओ ॾिनो आहे छाकाणि त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे रोज़े जो रंग साओ आहे। तंहिं करे हर वलीअ जी क़बर साई हुजणु खपे। बाबा हरू भरू तव्हां छो, हिकिड़े कंहिं दोस्त चयो त ॾंडो पियो आहे यार मोहम्मद जे मुक़बरे ते। भाई ॾंडो त अञा कंहिं बहादुरीअ जी निशानी आहे, पियो आहे कलंदर लाल शहबाज़ जे सेवण ते। हर औरत ऐं मर्द वञे थो उनखे चुमी ॾेई, उहो छा आहे? उन नमूने सां उहा सॼी ग़लति ॻाल्हि आहे। सॼियूं तारीख़ां मिटाए छॾियूं अथऊं, रंग ॾेई ऐं उन्हनि जे चौधारी कटाड़ा कढिया अथऊं जेके अॻु न हुआ। शाहजहानी मस्जिद हालांकि शाहजहानी न आहे पर बहरहाल शाहजहानी आहे। उन जी रिपेयर कराइण ऐं उन ते पंहिंजी हुस्न ख़िदमती ॾेखारण लाइ उन जी असलियत खे सफ़ाक़तनि तबाह करे छॾियो अथऊं। हाणे दर बि ॾिसंदव, वंगा बि ॾिसंदव, लेकिन का शइ कान्हे। तंहिं करे तव्हांखे मां हिकु अर्ज़ु करे थो छॾियां त मुंहिंजो तजुर्बो औकाफ़ जेको हाफ़िज़ जो शहर मां ॾसियोमांव त शराब बेशक पीओ लेकिन औकाफ़ जो माल न खाओ, उहो तव्हां औकाफ़ वारनि खे ॿुधाए छॾियो। सचल सरमस जे रोज़े जी साख़्त मां बि सॼी दुनिया ॾिठी आहे। इस्लामी ऐं उन जे आर्किटेक्ट जो मुतालियो कयो अथमि। मुंहिंजो सब्जेक्ट बि आहे। अहिड़ी यानी ख़ुसूसी हैसियत रखे थी पई तामीर में, ऐं हिंदुनि जे वञण खां पोइ उहा ड्रही ख़राबु थींदी ऐं ज़ुबून थींदी पई वञे, उन जी रिपेयर नथी थिए। मां तव्हांखे अर्ज़ु कंदुसि त तव्हां एकेडमी ठाहियो, जॾहिं वणेव ठाहियो। तव्हां मालिक आहियो, मगर रोज़े जे न ठहण करे जेको नुक़सानु पहुचंदो उन जो अंदाज़ो आईंदह नस्ल अची करे सघे थो पियो। मुमकिन आहे असांखे न थिए, लेकिन औकाफ़ जे ज़रिए हिन जी रिपेयर कंहिं हालत में न थियणु खपे, छाकाणि जो इहो रहियल खुयल नूर बि हिन जो विञाए छॾींदो। तंहिं करे आर्कियोलॉजी जे ज़रिए या कम अज़ कम उन जे सुपरविजन में ही रोज़ो तामीर जे लिहाज़ खां तव्हां सॼी सिंध घुमो, पंहिंजो मिसाल पाण आहे। सॼी शइ ग़लति आहे त कोट जी मीरनि ठारायो या रनी कोट मीरनि ठारायो। मीरनि जंग कहिड़ी कई जंहिंजे लाइ उन्हनि अदावतुनि जी ज़रूरत हिननि खे हुई? भाई ख़ैरपुर में फैज़ महल खां सवाइ मीर सॼी पंहिंजी हुकूमत में का इमारत न ठाराए सघिया। हैदराबाद में ग़ुलाम शाह कलोड़े जी कोट में अची वेठा। भाई रनी कोट खे, ॾिजी कोट खे ठहिराइण जी हिननि खे कहिड़ी ज़रूरत हुई? तंहिं करे उहे सतही मसइला आहिनि त सचल सरमस्त हो या अलस्त हो या निमाज़ पढ़ी अथई या न, उहे सतही शयूं आहिनि। उहे मौलाना ग़ुलाम मुस्तफ़ा क़ासिमीअ ते छॾे ॾियणु खपनि। लेकिन बहरहाल हिन जी रिपेयर ऐं हिन रोज़े जो तहफ़ुज़ उहो तव्हांखे सभ खां अवल कराइणु खपे, छाकाणि त मां ॾिसां थो पियो त किरंदो पियो वञे। बाक़ी रहियो सुवालु उहो त मौलाना ग़ुलाम मुस्तफ़ा, तव्हांखे मालूम आहे त हीउ असांजो वॾो मोतबर ऐं मुअज़्ज़िज़ मोहतरम असां सभिनी जे लाइ आहे। मज़हबनि जी ऐं तारीख़ जे लिहाज़ खां बि असां वटि सनद आहे। संदसि कौल उहो आहे या राय उहा आहे त सचल जो इंतकाल हिन महीने में ऐं हिननि ॾींहंनि में कोन थियो हो। तहक़ीक़त तलब उहा ॻाल्हि आहे। तंहिं करे मां उन इहा शइ खे असांजे अली अकबर दराज़ीअ ते छॾियां थो। याने मौलाना जो चवणु उहो आहे त सियारे जी मौसम हुई, उहा मुमकिन आहे, याने गर्मी हुजे या सर्दी हुजे। असां जेसीं ग़ुलाम अहमद साहब या तनवीर साहब आहिनि तेसीं हाज़िर पिया थींदासीं।
सिहत जो कहिड़ो हाल बि हुजे, पर उहे शयूं सभु नुक़्ता सोचण ऐं तहक़ीक़ जे क़ाबिल आहिनि। उन्हनि ते तहक़ीक़ कयो ऐं ॼमण जे सिलसिले में बि चवनि था त 25 डिसंबर सचल जी आहे, पर उहे मसइला अहिड़ा आहिनि जिन ते तव्हांखे तवजो ॾियणु खपे, सोचणु खपे। ख़ुदा शायदि आहे, मां सॼी सिंध में ऐं ॿाहिरि फिरां थो ऐं ॾिसां थो पियो, तव्हां वटि माण्हू सोचींदड़, लिखंदड़, तहक़ीक़ कंदड़। कल्ह तनवीर मूंखे बिब्लोग्राफी ॾेखारी आहे, जेका हितां जे तव्हांजे हिकिड़े माण्हूअ मास्तर वीचारे अकेले सिर वेही सचल ते ठाही आहे। मां सम्झां थो त तव्हांजे कंहिं इदारे उहो कमु न कयो हूंदो जेको तन्हा वाहिद माण्हूअ हिते ॿाराड़ीअ में वेही उहो कयो आहे। हीअ बिब्लोग्राफी मोहम्मद अली हदाद मुरतब कई ऐं साल 1982 ईस्वीअ में शाया थी आहे। साॻीअ तरह तव्हां ॾिठो त जंहिं पहिरियों उहो मक़ालो पढ़ियो हिते साईं, अव्हां त अफ़ज़ल आहियो। अर्ज़ु ॿुधो, काज़ी साहिबु अली अकबर दराज़ी, तव्हां खां बग़ैर हिननि जो कमु हली न सघंदो। काज़ी साहिबु, उहो त हिननि खे शामिलु करिणो पवंदो तव्हांखे। तव्हांजे इश्क़ ऐं तव्हांजी जेका तहक़ीक़ ऐं तव्हांजी जेका ख़िदमत थियल आहे, तंहिं करे तव्हांखे विसारणु हिननि जो जुर्म आहे। तंहिं करे तव्हां मुतमइन रहो, तव्हां खां सवाइ को बि कमु न हली सघंदो। मुंहिंजी गुज़ारिश इहा हुई त तव्हां वटि ख़ाम मवाद, जंहिंखे रॉ मटीरियल चइजे थो, उहो घणो आहे। उन खे फ़क़ति डेवलप करणो, उन खे आउटलेट ऐं उन मंझि कमु वठण जी का सोच ऐं तरकीब करियो। बाक़ी मां तव्हांजी महिमान नवाज़ी ऐं तव्हांजी महिनत ऐं तव्हांजो हिते गॾु थियणु ऐं हिन इज्तिमा, उन्हनि सभिनी जे लाइ तव्हांजा लखे अहसान ऐं थोरा आहिनि, लफ़्ज़नि में जंहिंजी का बि गुंजाइश कान्हे। ख़ुदा तव्हां सभिनी खे सलामत रखे।